बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साईं सदाईं करी मथे सिंध सका, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। सभिनी दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम। या अली मदद। जिए सिंध जिए लतीफ़ जी धरती, जिए लतीफ़ जी ॿोली, जिए कलंदर शहबाज़ जी नंगरी। दोस्तों जीअं त हिन टाइम असां मुकमल असांजा जेके आर्ट काउंसिल ऑफ पाकिस्तान लाड़काणो सूरी सिंध जा लाड़काणे जा रहवासी ऐं मशहूरु अदाकार मशहूरु ॻाइणा सभु कलंदर शहबाज़ जी दरगाह ते हाज़िरी भरण जे लाइ असीं पहुता आहियूं ऐं उमेद त अल्लाह जो हबीब कंदो त हीअ जेको आहे सॼो वीडियो तव्हां सभु दोस्त ॾिसंदा, दुआ असांजे लाइ बि घुरंदा ऐं असां तव्हां जे लाइ दुआ घुरंदासीं। त दोस्तो अचो त हज़रत शहबाज़ कलंदर शहबाज़ जी तव्हांखे ज़ियारत करायूं। तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी। अचो दोस्तो, ही ॿाहिरियों ॾेख आहे ऐं सभ खां पहिरां त ही गाज़ी अब्बास अलमदार जेको आहे वॾो अलम ऐं ही आहे हज़रत शाह। दोस्तो ही कलंदर शहबाज़ जो ॿाहिरियों हिसो जेको आहे साईं जे मज़ार जो ॿाहिरियों हिकु बार ॾिसो। ही असांजे लाड़काणे जा टोटल फ़नकार, ही माशाअल्लाह सिंध जा सभु ॻाइणा अदाकार, ही जावेद ब्रोही साहब, सलीम रज़ा कुंभर, इस्माइल जपई, हैदरी, सदार ख्वाल, मुनवर रिंद, आसिर शेख, हादी बुक्ती, ही राजा समो। रोज़ा पीरा तेरा दोस्तों जी त ही तव्हांखे हज़रत शाह कलंदर शहबाज़ जी जेकी आहे सो मज़ार उनजी नगरी में पहुची विया आहियूं। भजदा अली वाला सोना लगदा अली वाला, सोना अली मौला मौला अली मौला लगदा अली वाला, सोना लगदा अली वाला, सोना लगदा अली वाला, दोस्तों ही हज़रत शहबाज़ कलंदर जी नगरी, ये अंदरी मज़ार।